ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन हे कि चंद्रयान-2 लैंडर विक्रम के भूकेंद्र के संग संपर्क टूट जाय ले हमर वैज्ञानिक मन निराश नइ होय हे, भलुक ओमन अब आगू जोश खरोश के संग अपन काम म सफलता पाही। ए बात प्रधानमंत्री ह बेंगलुरु म इसरो केंद्र ले राष्ट्र ल संबोधित करत खानी किहीन। एखर पहिली काली अधरतिया चंद्रयान-2 के लैंडर विक्रम के चंद्रमा के दक्षिणी ध्रुव म उतरे के थोरिक मिनट पहिली भुइयां ले ओखर संपर्क ह टूट गे। ए जम्मो प्रक्रिया ल देखे बर प्रधानमंत्री के संग 70 झिन पढ़इया स्कूली लइका मन घलो पहुंचे रिहीन। लइका मन के चयन पूरा देश म अंतरिक्ष प्रश्नोत्तरी के माध्यम ले करे गे रिहीस। इसरो के मिशन नियंत्रण केंद्र के विज्ञप्ति म बताय गे हे कि एखर संपर्क नइ होय के बारे म पूरा आंकड़ा के अध्ययन करे जाही। प्रदेश म फूड प्रोसेसिंग, लघु वनोपज अउ हर्बल ले जुड़े उद्योग लगाय बर अब कम भाव म भुइयां, पइसा, ब्याज अनुदान के संगे संग कर म छूट दे जाही। एखर बर अवइया 2 महीना के भीतर नवा नीति तैयार करे जाही। मुख्यमंत्री ह काली छत्तीसगढ़ Chamber of Commerce and Industries के कार्यक्रम म उद्योग अउ व्यापार ले जुड़े प्रतिनिधि मन ले गोठबात म ए बात किहीन। ओमन किहीन कि उद्योग धंधा के भुइयां के हस्तांतरण फीस म कमी के संगे संग अउ आने कागजाती काम म घलो सरल करे जाही। मुख्यमंत्री ह किहीन कि प्रदेश म ए बेरा एक झिन मजूर होय ऊपर घलो छोटे व्यापारी मन ल गुमास्ता लाइसेंस लेना जरूरी हे, जेला अब बढ़ा के कम ले कम मजूर मन के संख्या ल 10 करे जाही। एती बिलासपुर जिला के तखतपुर म अनुविभागीय अधिकारी राजस्व के ऑफिस खोले जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज तखतपुर म राखे गे एक ठिन कार्यक्रम म ए घोषणा करिन। संगे संग ओमन तखतपुर म शासकीय कन्या महाविद्यालय अउ सकरी म शासकीय महाविद्यालय चालू करे के मांग ल घलो पूरा करे के बात किहीन। ओमन तखतपुर महाविद्यालय म दुग्ध डेयरी उत्पाद ले जुड़े पाठ्यक्रम ल घलो शुरू करे के घोषणा करिन। राज्य शासन ह भारतीय प्रशासनिक सेवा के तीन झिन अधिकारी मन के प्रभार ल बदले हे। आदेश के मुताबिक सचिव सोनमणि बोरा ल उच्च शिक्षा के संगे संग पर्यटन अउ संस्कृति विभाग के प्रभार सौंपे गे हे। त उहें प्रमुख सचिव रेणु पिल्ले ह अब उच्च शिक्षा विभाग के अतिरिक्त प्रभार ले अलग हो जहीं। उंखर तीर कौशल विकास, तकनीकी शिक्षा, रोजगार विभाग अउ महानिदेशक छत्तीसगढ़ प्रशासन अकादमी के प्रभार रइही। एती जल संसाधन, धार्मिक न्यास अउ धर्मस्व विभाग के सचिव अविनाश चंपावत ल पर्यटन अउ संस्कृति विभाग के अतिरिक्त प्रभार ले अलग कर दे गे हे। काली अंतर्राष्ट्रीय साक्षरता दिवस हरय। मुख्यमंत्री भूपेश बघेल के अगुवई म रायपुर के मेडिकल कॉलेज सभागृह म राज्य स्तरीय कार्यक्रम राखे गे हे। ए मौका म मुख्यमंत्री ह शहरी कार्यात्मक साक्षरता कार्यक्रम म ई-एजुकेटर्स अउ डिजिटल नवसाक्षर मन ल आखर सम्मान दिहीं। उहें, साक्षर भारत कार्यक्रम के तहत काली ले 14 सितंबर तक साक्षर सप्ताह मनाए जाही। राज्य साक्षरता मिशन के संचालक एस प्रकाश ह ए बारे म जम्मो कलेक्टर के संगे संग एखर ले जुड़े अधिकारी मन ल प्रचार प्रसार करे के निर्देश दे हवय। साक्षरता सप्ताह के पहिली दिन राज्य, जिला, विकासखंड, नगरीय निकाय के संगे संग पंचायत स्तर म बिहनिया 8 बजे साक्षरता ध्वज के झंडा फहराए के बाद मुख्यमंत्री के संदेश ल पढ़े जाही। जनप्रतिनिधि मन के अगुवई म साक्षरता रैली अउ सभा घलो राखे जाही। खाद्य मंत्री अमरजीत भगत ह रायपुर जिला के मंदिर हसौद स्थित हिंदुस्तान पेट्रोलियम कॉरपोरेशन लिमिटेड के डिपो म गड़बड़ी के शिकायत मिले के बाद जांच के आदेश दे हे। ए बारे म राज्य शासन ह जांच बर पांच सदस्यीय समिति गठित करे हे। ए समिति ह 15 दिन के भीतर अपन जांच रिपोर्ट शासन ल सौंपही। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के दूसर कड़ी के प्रसारण काली बिहनिया 10:30 बजे ले होही। एखर प्रसारण प्रदेश स्थित आकाशवाणी के जम्मो केंद्र, एफएम चैनल अउ राज्य के क्षेत्रीय न्यूज चैनल मन ह एके संघरा रिले करही। लोकवाणी म ए बार के विषय राखे गे हे युवा अउ शिक्षा। सुनइया मन ल बता दन कि आकाशवाणी समाचार डहार ले काली बिहनिया 9 बज के 5 मिनट म जिले की चिट्ठी कार्यक्रम म बेमेतरा जिला के कामकाज के बारे म जानबा दे जाही, जेला प्रदेश के जम्मो आकाशवाणी केंद्र मन ह एके संघरा रिले करही। अउ एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।